माई, मैं तो खूब ठीक हूँ, तम सुनाओ। ठीक ठाक हूँ मैं। का कर रही है तू? कुछ ना माई, बस चून छान रही। ओ, फोन पे बतला रही है। या की तो आदत ही खराब है, 24 घंटा फोन पे ही बतलाती रहे। कह के देखूंगी माई, अगर ले आवे तो। ओ माई, मेरी सासू आ गई, कह दिन ओजू बतलाऊंगी। काई लो दुबकावे, कर ले ने बात। ऐसे दुबका रही है फोन है तो जैसे तू मोहे दिखी ना हो। ए माई, मैं तो अपनी माई सु बतला रही। माई सु तो ना करे ऐसे दुबक दुबक के बात, मोहे पागल समझ रही है। ए माई, मैं तो ना समझ रही तोहे पागल। ना, हम तो तैने पागल ही जान राखे हैं कि यू तो बड़ी बूढ़ी है, यू कहा जाने, मैं तो कदी जुआन ही ना। माई, तू कहनो कहा चाह रही है? मैं माई सु बात ना कर रही तो कस्सू कर रही? तू कर रही है अपने लोग सु बात, तेरी आँख, नाक, कान सब चले हैं, तेरी है आदत खराब। माई, मेरा ऐसे इल्जाम मत लगा। इल्जाम न लगा रही, सच कह रही हूँ। तोहे जब देखा फोन में ही लगी रहवे, अपने लोग सु ही बतलाती रहे। माई, मेरी टाइट पे खड़ी होके झूठ ने तो बोले मत ना, तू चली जा हीं सु। हम झूठ बोल रहे हैं? सच कह दी तो तेरे आग लग रही है। आ जान दे छोरा है, तेरी सारी आदत तन्ने बताऊंगी। आदत खराब कहीं की, कहाँ सु आके बड़ी या घर में। यू बुढ़िया भी ना 24 घंटा लोग लगाती रहे मेरे। अल्लाह रहम करे या बहू के आगे, यू तो हमारी पूरे गांव में बेइज्जती करवाएगी। ओ छोरा ही ना। हाँ माई, काई कह रही है? लैंडा, तू सदा पागल ही रहेगो के? दुनिया के बालक कितेक समझदार हैं और तू ऐसे समझ जैसे गोबर खाता हो। अरे माई, कुछ हो भी गयो, कहा होगो? तेरी बैरबानी की आदत खराब है, सुधार ले वाहे। कैसे वा आदत खराब? तैन कहा देख लियो वा को? फोनन पे बतराती रहवे दिन्नो अपने लोगन सु, और जब मैंने वासु कही, मोसु ही झूठी कह रही। अच्छो, ऐसी बात है के? मैं आप देख लूंगा वाहे। देख ना ले, वाहे सुधार दे, जब कहा है गाम में नाक कटवा देगी हमारी। ठीक है, मैं आप देख लूंगा। माई, मैं तो अपनी सासू से बहुत परेशान हूँ, चौबीसों घंटा लोग लगाती रहवे मेरे। वो फोन बात कर रही, सही तो कह रही माई, 24 घंटा फोन बतलावे, या मैं देखूं। आ जा माई तू का दिन। माई, मैं तो सु औजू बात करूंगी। अरे दुबका कायल रही है, हमन लू दिखा, हम भी देखे कहा कहा बात करे और कस कस बात करे तू। ओ, स्विच ऑफ कर राखो। मैं तो अपनी माई सु बात कर रही ही। माई सु बात कर तो फोन दुबका ते हमन कोई ना देखी। और ये नंबर कस काट राखे तने, बस नू बताओ। अरे स्विच ऑफ होगो फोन, आप कट गए होंगे। रुक जा, तू तो मैं बताऊं तू। कैसा शर्म उठा रखो तने? तू काहे लू मार रो है मोए? अभी तो नू और कह रही, काहे लू पीट रो? जब इन लोगन से बतलानो तो मोसे ब्याह करनो जरूरी हो तो? देख, ऐसे इल्जाम मत लगा मेरे पे। इल्जाम की तो ऐसे कह रही जैसे मैं काहे की सुनी कह रहा हूँ। आंखन देखे, इल्जाम ना कहे मैं। मैं तो अपनी माई सु बतला रही ही। जब माई से बतलाते तो नंबर न काटते, झूठ और बोल रही अभी तो। मैं ना काटो नंबर, आप कट गो होगो। आप तो खुद तो कटी ना गई, तेरी छूट है। अब के तू काहे से बात कर, दिखा, जब देखूं तो हली। ये दोनों माँ बेटा मेरे 24 घंटे लोग लगाते रहे, काहे दिन ना मैं जहर खा के मर जाऊंगी। जहर खा के जब मर जाए, बाहर सब्जी वाला आए पड़ो, सब्जी लिया और हमन रोटी टूक पका दे। तू कहाँ लू जा रही है? सब्जी ला रही हूँ माई। माई, कस बोल रही है अभी तू? तेरे बहू से ही बतला रही, तैने समझाई ना समझाई हूँ। मैं ना समझाई पमझाई, मैंने सिर्फ चार पांच कान पे मारे और नू कह रहा हूँ, तू एक रखवाली रखा करे। अगर अब के कोई बात आ जाने, तो बस मोलू बता दियो, फिर मैं जानू री बहू जाने। आज सुना बेटा, मैं भी यही की निगरानी पे हूँ। चल तू अपनो काम कर ले। हाँ भाई, आलू का हिसाब दे रहो है? आलू तो 20 रुपए किलो। और टमाटर ने का हिसाब दे रहो है? ये भी 20 रुपए किलो ही है। पर नू कह रहा हूँ लाली, तू कौन से गांव की है? मैं तो भाई नांगल की हूँ। अब मैं भी तो नांगल को ही हूँ, तू भपंगा की छोरी ना कोई? मैं हूँ तो भपंगा की ही, पर तू कैसे जाने? अब मैं भी तेरे गांव को ही हूँ, या मार जानू मैं तो है। भाई तू इतने दूर सु आयो सब्जी बेकन लू? अरे अब या सब्जी वाले सु बतला रही है, या के ना रही शर्म लिहाज। लाली, मैं पुनहाना में ब्याह आया हूँ ना, हूँ नहीं रहूँ। अच्छा, तो भाई पानी वानी लियाऊं तो लू पीन लू? ना लाली ना, कौन सो घर है वैसे तेरो? भाई यू घर है मेरा तो। देख ले अब कुतिया है, घरे भी बता रही है। भाई किसी भी चीज की जरूरत पड़े ना तो बता दे कर, रोटी टूक पानी वानी की। ठीक है लाली। ठीक है भाई, अब मोलू तू 1 किलो टमाटर कर दे और 1 किलो बैंगन कर दे। अभी करूँ लाली। ले लाली। ले भाई रुपया। ना लाली, तेरे पै स ना ले रुपया, धर ले अपणे इनने। ना भाई, रुपया तो लेणा पड़ेगा। देख ले, सब्जी वाले लेंडा है, या लुगाई पै सूं रुपया भी ना ले रो है। कोई बात ना लाली, तू इन रुपया ने भेंट समझ के धर ले। ठीक है तो भाई। ओ छोरा, सब्जी वाले। हाँ ताई, काई कह रही है? नू कह रही हूँ लैंडा, अगर तू या गली में सब्जी बेचण नू दुबारा आगो ना, तो तेरी आंखन ने फोड़ दूंगी। अरे बुढ़िया, मैंने कहा कर दियो तेरा, तू कायल बक री है मोसू? अभी तो नू कह रहा है, मैंने कहा कर दियो, अपने छोरा बुला के ना तेरी टांगन ने तुड़वा दूंगी। कैसी बुढ़िया जन बेबात बक के गई है। एरी, अब तो तेरे कलेजा में सीरक पड़गी होएगी, बतला आई अपने लोग सू। अब कसू बतला ली मैं? बतला तो रही सब्जी वाले सू हंस हंस के। ऊ तो मेरो गाम को भाई है मेरो। भाई ना हो, मोहे पतो है ऊ लोग हो तेरो, भाईन सु कोई ना बतलावे ऐसे, जैसे तू बतला रही हंस हंस के। तू इल्जाम मत लगावे बुढ़िया, हमारे गाम को बेचारा सब्जी बेचन लू आयो हो। ऊ सब्जी बेचन लू ना आयो, तो सु मिलने आयो हो, सब्जी को तो एक बहानो हो। जब माई ऊ धेरे ही आवे ना सब्जी बेचने, तू उससे पूछ लीजो कौन है कि कौन ना है। धेरे ही आके तो दिखाइयो ऊ लैंडा, वा की टांगन ने ना काट दूं। ये बुढ़िया चाहा कहा रही है मोसू, नू ही लोग लगाती रहे। अल्लाह रहम करे या बहू पे, पतो ना कितने लोग बना राखे हैं याने। सब्जी वाले सु तो यू बतलावे, फोनन पे तो यू बतलावे। मेरे छोरा की तो जिंदगी खराब कर दी याने जो ऐसी बहू मिली। माई, कहा होगो, क्या टेंशन सी में बैठी है? बेटा, टेंशन में ना बैठी, आज तो बहुत ही बड़ी बात होगी। कहा बात होगी? तेरी बहू को आशिक आयो सब्जी बेचन लू, और तेरी बहू सब्जी के बहाने सु वासु मिलन लू गई। नू कह रहा हूँ माई, तू कहा पतो या बात की या को आशिक हो? मैं गई याए देखन लू, यू वासु हंस हंस के बतला रही और वाने या पै सु सब्जी के रुपया भी न लिए। तैने अपनी आंखन सु देखो माई? हाँ, अपनी आंखन सु देख के आई हूँ। और तो पे फेर वा टेंट ना फूटी, तैने मैं कैसे ना बुलायो? बकी तो मैं खूब ही वा लैंडा सु, अब के आएगो ना, जब बुलाऊंगी तो है। अरे तू मो बुला लेती ना, वा की सब्जी पूरी दगड़ा में फैला देतो, बना देतो वा आशिक सोई। बेटा तू या बहू ए सुधार, यू हमारी गांव में बिहाई करवा देगी। या की माँ के, या तो मैं देखूंगो। रुक बेटा रुक। हाँ। बेटा अभी मत पीट या है, पड़ोसी ने पतो पड़ जाएगी और हमारी बिहाई हो जाएगी। फिर कहा करूँ तो माई, नू बता तू। याए पीटियो रात लू कोठा में बंद करके, जो काई लू पतो ना पड़े। सही कह रही है माई, या पीटूं रात लू, और आज की रात एक आखिरी रात है कि टांग न काटूंगा आज। अब देखा हूँ यू कहा कर रही होएगी। कुछ ना माई, बस सब्जी काट रही ही। बेटी, तेरी सासू ठीक है? अरे माई, खूब ठीक ठाक है मेरी सासू, कहीं ऊ ना मर रही। देखूं फिर फोन पे बतला रही है, कुतिया कस्सू बतला रही है। हाँ, देवरानी की सुना, देवरानी ठीक है तेरी? ऊ कहाँ है हीन, ऊ तो गांव में है। बालक छोटो ना है को पेट में? 2 महीना को पेट में बालक है। अरे अल्लाह, 2 महीना को बालक है याके पेट में, याने तो हमारी गांव में बदनामी करवा दी, हम तो कहीं भी मुंह दिखाने लायक ना रहे। ब्याह है 1 महीना हुए है, 2 महीना को पेट में बालक, जब ही तो कह री इनने खा री है यू खट्टे सौदान ने। माई, अब कहा होगो, मैं जब भी आऊं तू माथे ही पकड़ी राखे है। बेटा, अगर तू वा बात सुनेगो ना, मैंने तो वा बात सुन के माथो ही माथो पकड़ो है, तेरे तो पामन नीचे ते जमीन खिसक जाएगी। माई, ऐसी कहा बात जो मेरे पामन के नीचे जमीन खिसक जाएगी? तेरी बहू के पेट में 2 महीना को बालक है। माई, पागल तो ना होगी तू? ब्याह ही 1 महीना पूरा ना हुयो, वा के पेट में 2 महीना का बालक। जब ही तो टेंशन में हूँ मैं, या है छोड़ दे, तलाक दे है। माई, रिश्तो जब भी खत्म, जब भी खत्म, ये बार या जाकर सूत लूं। अरे माई, छोड़ दे हमने, अम्मा बता तो दे का हुआ, बता तो दे। कहा होगो मोने नू तो बता दे। तू नू बता कि 1 महीना का बालक तेरे पेट में। पेट में बालक? मेरे तो ना है पेट में बालक। अच्छा, झूठ और बोल रहे। ए माई, क्या 1 महीना का बालक है पेट में? 2 महीना को है बेटा। माई, तो सु कौन कह रहा मेरे पेट पेट में 2 महीना का बालक है। मैंने अपनी कानन सु सुनी जब तू फोन पे बतला रही। मैं अपनी माई सु बतला रही ही, वो देवरानी की पूछ रही, मैंने वाकई बताई ही वा है। अरे धोळा, झूठ तो ढंग से बोल लिया करे, हमने तो ना देख्या दुनिया में कोई ना अपनी माई से एक बतलाती। मैं झूठ ना बोल रही, सच बोल रही हूँ। और जैसे तुम्हारा पेट भरे ना, ऐसे भर लो मो सु। अरे मो ना भरना तो पेट वेट, मो तू तल लाखणी है, राखणी ना अब तो तू। अभी तेरा बाप बुलाऊं। हेलो, नू कह रहा हूँ बाप, घर लो आ जा और अपनी छोरे ले जा, मो ना राखणी हो। जिते एक जल्दी हो, इते जल्दी आ जा। आ रहा हूँ तेरे बाप, और वाक साथ चली जाए, मो ना राखणी तू। अब तू उनने कैलू बुला रहो है, हू तक लड़ाई कैलू पहुंचा रहो है तू? तू तो पूरा गांव में मेरे बदनामी करवान लू डोल रही है, और मैं तेरे माँ बाप लू ना बताऊं है? अरे ऐसो कुछ भी ना है, यू सब बात झूठ है। झूठ ना है, यू सच है। तो अपन वो पहले ही शक हो, अब मेरे शक यकीन बदल गो। अब मैं कैसा समझाऊं तमन्ने? हमन लू मत समझा, ना हमन ने समझणो। तेरो बाप आ रो, वाक साथ चली जाए, ठीक है ना? वो तीन शब्द कहणे हैं तलाक के, फिर तू उन लोगन से बतलावे ना, उन नहीं कर। हाँ भाई लाला, कैसे बुलाए तक जल्दी में, कहा बात होगी? अपनी छोरी सु ही पूछ ले, कहा बात होगी। अभी पूछूं, कहा बात होगी बेटी? मो ना पता बाप, इनसु ही पूछ ले तू। ना तो बेटी तू बता रही, ना तू बता रही, भाई तू ही बता दे लाला। मुंह पे सुन ले, तेरी छोरी की आदत खराब, 2 महीना के पेट में बालक है और ब्याह हुयो एक ही महीना। अच्छा बेटी, कहा कह रहे हैं? ए बाप, झूठ बोले हैं तो। भाई तू कैसे कह सके या बात? माई ने अपनी आंखन से देखे और कानन से सुनी है, काई सु फोन पे बतला रही हूँ। बेटी तू कसु बतला रही या बात फोन पे? बाप, मैं तो माई से बतला रही ही, वो मेरी देवरानी की पूछ रही, ये मेरी समझ रहे हैं। माई पाइन से ना बतला, ई बोले झूठ, ई बतलाओ ना आशिकन सु। कल की बात देख ले तू, एक फेर आयो, बस बतला रही, झूठ बोल रहा हूँ तो माई से पूछ ले। की री बुढ़िया, तैने देखी मेरी छोरी बतलाती? हाँ, मैंने देखी बतलाती सब्जी वाले सु भी और फोन पे कि मेरे पेट में 2 महीना को बालक है। अब बेटी, अब कहा कह रही तेरी सासू, अब सच्ची बात है? बाप, अगर यू बात सच हो ना तो मो हीनी काट के दाब दियो। तो ये बात झूठ भी ना, तू कट के नहीं दबेगी घर में ही। सुन भाई लाला, अब दूध को दूध और पानी को पानी जब ही होएगो। अब मैं अपनी छोरी डॉक्टर पे ले चल रहे हैं, हूँ चेकअप करवाएंगे याको। चलो तो चलो, हॉस्पिटल में भी चल रहे हैं। चलो। चलो तो आ जाओ, अब आगे की बात जब ही होंगी जब चेकअप हो जाएगो। आ जा बेटी, इल्जाम लग रहे हैं इन तो। बैठ जा माई, तू, मैं जा रहा हूँ। नमस्ते डॉक्टर साहब। हाँ जी, बताओ क्या परेशानी है? जी मेरे मेहरबानी चेकअप कर दियो जी, नू बता दियो एक पेट में कैक महीना का बालक है। ठीक है, अभी कर देती हूँ, आ जाओ अंदर आ जाओ। ले अभी पता पड़ जाएगी तेरी छोरी झूठ बोल रही है कि सच। अरे जब सबर राख, सबर राख, अभी पता चल जाएगी बालक है कि ना। मो अपने बालक न पूरा भरोसो। अरे इसके पेट में तो बच्चा है ही नहीं, ये झूठ बोल रही है। कैक महीना को जी? अरे एक दिन का भी नहीं है, ये झूठ बोल रही है ये औरत। आपने ढंग से चेक करो जी। ये ढंग सु क्या होता है? मशीन में चेक किया, मशीन में नहीं आया। नू कह रहा हूँ मैडम जी, तुम्हारी मशीन वशीन खराब तो ना है? मशीन वशीन कुछ खराब ना है, तेरी और तेरी माँ की है आदत खराब। अब तू नू बता, तुल हीन गाली दूं के घर जाके दूं तुल? हीन तो खैर मैं अच्छो ना लगूं गाली दे तो, और भी पेशेंट सुनेंगे। अब पर तू है और तेरी माँ घर जाके देखूं, हूँ ना काटूं तमने। मैडम जी नमस्ते, आ जा बेटी, चल चल। हाँ बता ना बेटा, मेरी बात झूठी निकली के सच? आ बुढ़िया, तू मेरे पे कायल पिटन डोल रही है, तो सो इतने एक बुरी बुरी कहूँ तो सुनी भी ना जाऊंगी। तैन जो मेरी बेटी के इल्जाम लगायो, छोरी के कुछ ना आयो चेकअप में। ए बेटा, ऐसे ही है के? हाँ माई, कुछ ना आयो चेकअप में। तमने शर्म ना आई दोनों माँ बेटा ने मेरी छोरी के इल्जाम लगाते? मो तो अपनी बेटी पे देख भरोसा ना काई पे भी, तमने जो इल्जाम लगायो या के। और तू मेरी डोकरी की सड़ंग ला, मेरी फूल सी छोरी के इल्जाम लगा रहो। और तू तो शुक्र कर मैंने तो छोरी दे दी। नू कह रहा हूँ, चल चेकअप में कुछ ना आयो, ये फोन पे कसु बतलावे? घणो इल्जाम मत लगा, अपनी माई सु बतलाऊं हूँ। माई से बतला, फिर फोन में से नंबरन काहे काटे? मैं ना काटू नंबर पंबर, फोन स्विच ऑफ होवे, वहां में से खुद ही कट जावे नंबर। ले तो ले, अभी मैं याकू भी न्याय करूं, अभी दूध को दूध और पानी को पानी हो जाएगो। याक माँ के फोन मैं अपने साथ लाया हूँ, तार में से कट गो एक नंबर, या में से ना कट होएगो। हाँ कर ले चेक, एक भी नंबर पा जात गारंटी है। तम नू बताओ तार फोन में लास्ट नंबर कहा? 14 है। हाँ तो ये रही खज्जू 14। ले अब देख लिया, आई पड़ी कॉल। इस सुबह दिन की 9 बजे की और ये 12 बजे की दोपहर की और ये शाम की 3 बजे की। अब भी कुछ रह गो साबित करन लू, अगर रह गो तो वा भी साबित करूं। चले नंबर के झूठ समझ रहे हम, और वो फेरी वाले से बतला रही हूँ। हाँ बेटी, वो फेरी वाला कौन सा तू बतला रही? अरे बाप, वो है हब्बल को छोरा, हमारे गांव को ही तो है, वो मेरो भाई तो लगे। वो सब्जी वाला तुम्हारे गांव को, अब बोल ना रही है झूठ यू। आ झूठ कैसे बोलेगी मेरी छोरी? वो हब्बल को छोरा हमारे गांव को ही है, वो पुराना में रहे, पुराना में ब्याह हो। अब मोए गुस्सा ते इते आ रहा है, तम दोनों माँ बेटा न ठोकरां सूं काटूं, मेरो गुस्सा कोई हिसाब ना है। चल बेटे, हम घर लू चल रहे हैं। ओ बाप, घर लू मत लेके जा, मो पे गलती होगी, मेरी गलती की दे तू माफी, मैं माँ के बकाए न मांगो। ही सूं आगे कोई गलती ना हो सै मो पे। अरे मैं अपनी छोरी छोड़ू ना, और तू मेरी छोरी आजाद करने कहवे, ऐसा कर तू छोरी आजाद ही कर दे। तेरे जैसे छोरा 36 ढूंढ दूंगा मैं छोरी लू। अरे बाप, गलती होगी, मोए गलती की माफी दे दे, ही सूं आगे मैं कोई गलती ना कर सूं। बेटी देख, मैं तो अब तेरे पीछे हूँ, अब तू बता, तू ही रहना चाहवे कि ना रहना चाह? कोई ना बाप, अब इनकी आंख तो खुल गई, इनने माफी मांग ली। अब छोटी छोटी बातन पर रिश्तो थोड़ी ना तोड़ो जावे। ठीक है बेटे, अब तू कह रही तो छोड़ के जा रूं, नहीं इन बातों में रिश्ता खराब कर दिया तो। ठीक है बेटे, ली। बेटी, मोसू गलती होगी, मोलू माफ कर दे। ठीक है माई, मेरी तरफ से तो तू माफ है ही। अब ना करसू अपनी बेटी पे थोड़ो सो भी शक। ठीक है माई। ठीक है, तू कर ले अपना काम है। और नू कह रो माई, अच्छी ना रही मेरी बहू का आस पीछे कोई इल्जाम लगायो था ली।